सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। आज 12 जनवरी स्वामी विवेकानंद के जयंती है। नया कृषि कानून हो सका है स्थगित, फैसला आज आवे के उम्मीद। किसान आंदोलन मामला में सुप्रीम कोर्ट होलक सख्त। 4 गो भारतीय महिला pilot captain Zoya Agarwal, captain Papagari Tanmayi, captain Shivani और कैप्टन आकांक्षा सोनबरे दुनिया के सबला लम्हर उड़ान 16,000 किलोमीटर तय करके देश वापस लौट आयलन। बिहार कांग्रेस प्रभारी भक्त चरण दास के सामने बिहार कांग्रेस कार्यालय में भिड़लन अपने में कांग्रेसी कार्यकर्ता। देश भर में कोरोना मरीज के संख्या 1,04,67,676 तक पहुंच गलक। अब ले 1,51,199 आदमी के कोरोना से मौत होलक है त 1,92,132 आदमी कोरोना से ठीक भी होलका है। अपन राज्य बिहार में कोरोना मरीज के संख्या 2,56,991 तक पहुंच गलक। अब ले 1,439 आदमी के कोरोना से मौत होलक है त 2,51,644 आदमी कोरोना से ठीक भी होलका है। निर्वाचन बूथ नियन 16 जनवरी से होए कोविड के टीकाकरण। बिहार में जूनियर डॉक्टर सभे के मानदेय बढ़ा के 82,000 रुपया के आसपास कर देवल गए। उत्तर प्रदेश से पश्चिम बंगाल भेजल जा रहा 2 करोड़ रुपया के कछुआ के पुलिस बरामद कैलक। सोना 389 रुपया महंगा हो गया त चांदी भी 1,137 रुपया ऊपरे चढ़ गए। विश्व मगही परिषद नई दिल्ली आयोजित करल अंतरराष्ट्रीय मगही चौपाल के 17वां संस्करण। केंद्रीय आयुष मंत्री श्रीपद नाइक कार दुर्घटना में घायल हो गलन। उनका पत्नी विजया के कार दुर्घटना में मौत हो गई। दुनिया भर में कोरोना मरीज के संख्या 9,07,77,940 तक पहुंच गया। अब ले 19,44,838 आदमी के कोरोना से मौत होलक है त 6,49,15,543 आदमी कोरोना से ठीक भी होलका है। जापान में भेटायल कोरोना के नया स्ट्रोन ई स्ट्रोन ब्रिटेन और दक्षिण अफ्रीका के स्ट्रोन से एकदम में अलगे है। अमेरिकी राष्ट्रपति डोनाल्ड ट्रंप पर महाभियोग शुरू कर देवल गया, छीन सका है उनका अधिकार। मोनालिसा कहलका कि अमेरिका में हिंसा से वो निराश और आहत हतन। फ्रांस में पोप कहलकन है कि महिला पादरी न बन सका था। चीन एलएसी से वापस बुलैलक अपन 10,000 सैनिक। नेपाल में राजशाही समर्थक और सुरक्षा बल अपने में भिड़ गया। पूर्व मंत्री डॉक्टर प्रेम कुमार के फेसबुक अकाउंट हैक कर लेवल गए। वो कोतवाली थाना में कैलन प्राथमिकी दर्ज। खीजरसराय के सरबहदा बधार से किसान सभे के 8 गो मोटर चोर चुरा लेलक। चोरी के 5 गो बाइक के साथे 5 गो चोर के गया पुलिस गिरफ्तार कैलक। गया और डिहरी के बीच मेमू ट्रेन के परिचालन आज से शुरू हो जाए। पंचायत आम चुनाव में 3,252 मतदान केंद्र गया जिला में बनावल जाए। ये जानकारी गया जिला प्रशासन देलक है। मकर संक्रांति पर 25 टन दही और 5.6 लाख लीटर दूध के बिक्री मगध डेयरी करत ऐसा अनुमान है। और अब कुछ खेल के समाचार। भारत ऑस्ट्रेलिया के बीच तीसरका मैच ड्रा करावे में हनुमा विहारी और are Ashwin के प्रमुख भूमिका रहल। हनुमा विहारी 161 रन पर 23 रन बनैलन तो उन्हें आर अश्विन 128 गेंद पर 39 रन बनौलन। सैयद मुश्ताक अली ट्रॉफी T20 में दिल्ली मुंबई के 76 रन से हरा दिलक। इंडियन सुपर लीग में मुंबई सिटी मोहन बगान के 1-0 से हरौलन। जहां तक मौसम के सवाल है, अपन राज्य बिहार में गिर सका है पारा। आओ चली चली अपने सभी से निहोरा, कोरोना से बचे लेल मुंह और नाक पर मास्क लगाते, सोशल डिस्टेंसिंग के पालन करते, बाहर से घरे अला पर नीमन से हाथ साबुन से धोते। चली चली एक बार फिर से अपने सभी के भूलेटन काका के राम राम।